अच्छा भैया इ नवरात्रन का दिन चढ़ल बा। कौनो औरत बेचारी अपने सैया जी से कहले बा ये सैया जी ये नवरात्रन में माई के पूजा के समान ना है तका करी कहे का करे के बनव दीन माई के पूजनवा सजनवा हो लेने मनवा कवन ही गुनवा पे माई खुश हो निबिया के डार काहे झलुआ झूले बतौले बाकी ये सैया जी आखिर निबी के गाछी में कवन गुण है निबिया के डार काहे झलुआ झूले लाल रंग चुनरी में कहवन बा गुनवा सजनवा हो लेने मनवा लाल चटकार रंग माई के प्यार बा अड़हुल के फूल खाली माई गया हारी बा पपी दुराचरियन के काटली पर नवा सजनवा हो लेने मनवा बहुत अच्छे भैया बहुत अच्छे दुखिया जे आवे माई तुहरे छनही में देलू माई जिंदगी संवारी अब बाझिनी के गोदिया में दिहलू ललनवा सजनवा हो लेने मनवा लास्ट लाइन में वो औरत अपने पति से कहले बा कहे का कके उपवास माई 9 दिन भूखल